अगर आप भी चाहते हैं एशियन म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो कृपया लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। पहिले ही रतिया पहिले बावतिया पहिले ही रतिया पहिले बावतिया पहिले ही रतिया पहिले बावतिया कोई के गैया गरम सनिया मारेला खटिया पर बुढ़िया पे सोनी चले तबारे जमारेला भातारे कबो मारेला गातार रोज मारेला भातारे नया साया देला फार पहिले ही रतिया पहिले बावतिया पहिले ही रतिया पहिले बावतिया पहिले ही रतिया पहिले बावतिया कोई के दैया गरम सनिया मारेला खटिया पर बुढ़िया पे सोनी चले तबारे रोज मारेला भातारे कबो मारेला गातार रोज मारेला भातारे नया साया देला फार बेबी मार नहीं बुझाला दूसरा मारेला तो भीतर ले जाला पहिला बेबी मार नहीं बुझाला दूसरा मारे तो भीतर ले जाला लगेला शरम होखेला बड़ी गरम लगेला शरम होखेला बड़ी गरम तब न धरेला दम सनिया मारेला खटिया पर बुढ़िया पे सोनी चले तबार रोज मारेला भातारे कबो मारेला गातार रोज मारेला भातारे नया साया देला पार तीसरा दिन मारे भुइया सुता के चौथा पांचवा मारे हमके निहुरा के तीसरा दिन मारे भुइया सुता के चौथा पांचवा मारे हमके निहुरा के गवन के रतिया धइले बछतिया गवन के रतिया धइले बछतिया कूद के भागिले हम सनिया मारेला खटिया पर बुढ़िया पे सोनी चले तबार रोज मारेला भातारे कबो मारेला गातार रोज मारेला भातारे नया साया देला पार
जैसन मिलल भातार रे एकरा से निकल रहे सोनू यार रे किशन किंग जैसन मिलल भातार रे एकरा से निकल रहे सोनू यार रे मिलल बा मोहरद देवेला दर्द मिलल बा मोहरद देवेला दर्द प्रेम के होला बड़ी गम सनिया मारेला खटिया पर बुढ़िया सनी चरे तवा मारेला भातारे कबो मारेला गातार मारेला भातारे नया साया देला पार। Recorded by Aradhya Recording Studio, Kaithwali।